ल किंजारत रथे गली गली। आइए कोटवार। का बतावंव बहिनी, ए तन के पीरा ला घर में गोठ गोठ कइसे हो जाथे हो। भारी किंजरई कराय हमर इहाँ के कोटवार ला। एक जुहर के निकले हवय, तेखर अभी ले पता नइ हे बहिनी, मैं का बतावंव वो। ईमान। आइए कोटवार। तैं आ ले घर म वो ईमान से हाथ भेंट तोला बताहां। थोड़को चिंता नइ रहय वो घर म का खांगे, का हवय, का नइ हे कहिके। एक तो बारा बारा झन लइका भगवान देवइया ला ना उत्ता धुर्रा देथे। एदर कइहाँ के दाई, महंगाई के जमाना हे, नइ पोसे पाले सकय, एदर तैं हा चल ऑपरेशन करवा कइहाँ ईमान कोटवार ला। कोटवार, आया ना। अरे जाओ रे भैया, मोर घर कोटवारी मोर रस्ता ला देखत हो। अब कब के महूं ह निकले हंव, मोला कहे रहिस सरपंच ह। अरे कोटवार गांव म हांका पार देबे के। सुनो, सुनो गांव वाले मन, आज चाउर मिलने वाला है। सुनो, सुनो गांव वाले मन, आज झारा झारा निमंत्रण है। एती तेती आना जाना बंद, बाहर भीतर बंद। चाउर झोंकाय जाना है, खेत खार डहर नइ जाना है। जाओ मोरो घर कोटवारी मोर रस्ता देखत होहय। जस्ट नदिया म नहा के तैयार होत रहे, ओइसने चिल्ला दिस। देख ले आज कपड़ा नइ सुखावत। ए कोटवारी, ए कोटवारी। हाँ, आगे पथरा फोर के। ता बने किंजर ले वो, किंजर ले मुड़ में लात डाले, हाँ, हाँ, बहिनी मार के किंजर ले, नगरा बस्ती के भूले किंजर ले, हाँ। बइहाने तो, तोर कोन बलैया, तोर कोन चोकैया हे, मुड़ में लात किंजर ले। रात दिन के रह देखा चंडाल ह, घरों को तो झांक ले, का खाने का बढ़े तेरा, बारा बारा झन लइका समय नहीं बहिनी, एक घर से ईमान, अरे हर, हर, रात दिन किंजरई हे। त साइकिल खोल लो। ताहना साहू बाई हथे, तेखर से, साहू बाई हथे, तेखर से। दूसर कस लड़ंकिन पाते ना, त सुधरे रहिथे, चटके रहिथे, हाँ, हाँ, मेकरा बरोबर। तले लड़त हे अउ दूसर कस लड़ंकिन पाते त कथे, ससन भर लड़। या ला, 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 ला। काबर चिल्ला? काबर चिल्ला? हमर बइहा के हमर घोड़ा मार खा डरे। घोड़ा मार खाए? अतका बोकरा छुरी तब तोर मन नहीं आए। नहीं हो, त रात दिन किंजरई ला देखत रहत, घरो डहला झांक ले कर। आज कहे रहिसे गांव म कोटवारी हांका पारना हे, अउ गली डहर कोई भी आदमी बाहर भीतर मत जाने के बोले हे, चांवर मिलत हे, चांवर। चांवर मिलत हे? हाँ, त नहीं, तोरे घर म घुसरे घुसरे मिलत रही चांवर। त ओकरे हांका पारत गिरे। काबर चिल्ला? ईमान मैं का बतावंव, वो लइका पिचका मन आऊ, जब मन सांदे आऊ, जब मन नहीं सांदे। मुड़ तो खनई कोरावा देख ले, तो टुरी ओसे परे हवा। बारा बारा ठन लइका हो गे। तैं त ना भगवान कसम, तैं मोला लेगबे वो भगवान। कहाँ? तैं मोला लेगबे, मोला ऑपरेशन कराए ला हो गे। नहीं लेना। मैं नहीं कराऊं। हम ऑपरेशन नहीं करवान, जब के लइका ओतके चाउर बाढ़ही। तैं का जानबे वो? तोर का जाही? हर महीना ललचाहा नहीं। तैं का जानबे? चाउर मिलही, चाउर मिलही, हर महीना में लइका मन बढ़ते जाही त चाउर 35 किलो बढ़ते जाही। तैं का समझ? तोला चाउर के परे हे, एती बर मोर शरीर नहीं देखत। दिन के दिन मार बमरी को लकड़ी ठाड़ सुखावत हे तेला। मोर शरीर कुछु हो जाए। हमार काम हे कोटवारी, करे कोटवारी मरे भूख, कोटवार ले रहे गली के। तैं का समझथस? कोटवार तोला तो ओतकेच काम हे। गांव भर के देख रेख करना हमार। तैं कहत होबे, तोर घर में नहीं रहा, फलाने नहीं रहा, कइसे कहत होबे? छोड़ देबे तो। कइसे? सबके मनान हे, 3100 रुपया धान हे। हाँ। हवय नहीं? दिन पहाही हवय, दिन पहाही चौकट म चाउर मिलही फोकट म। हाँ। छोड़ देबे धोखा म हो। कइसे? हाँ, 1000 के योजना हे, दूसर बाई खोजना हे, बाई रहे आय बाय, पैसा मिलही साय साय। ले, मुहिरा पहिली चला के देख ले चंडाल, नहीं तो मोरे असन हो, हो, घर म तोटी मतियाल मारे, हाँ, हाँ, हाँ। सरकार कहे हे, बाई कइसनो रहे बाबू, कानी रहे के खोरी रहे, हर महीना चाउर मिलही या नहीं मिलही? हर महीना खटखटवन पैसा मिलही, एक दिन दे टूरी कहे, कटवार बाबू कहे, आ बेटी, मोरो जल्दी बिहाव करवा दे, मुँह ले 1000 पैसा मिलही कहे। पारा था बहिनी ईमान से पैसा महतारी योजना के, एखर मारे बाचा नहीं, पियकड़ू के मारे। त हम मन हवन त तो अंगूठा हम मिला नहीं सकता, हम मिलती। गांव बस्ती में कोन में छठी बरही हो, हो डरही। सुख वाले काम बिहान ले जाए जाते रही छूटा। बिना कोटवार बिना छठी नहीं होय। ओकरा मारी त मोला ऑर्डर लेके मारी। सोनकर घर जाए गड़े रहिस हे। अरे अभी घर डहर आए बर टाइम मिलत हे, एती बर फांका पारे गे रहे कहत हे। अरे सरपंच बला रहे त गे रहे, का होगा तेला बता। मैं कहत रहे हूँ, हमर पड़ोसी, ओ, पड़ोसी कहा? पड़ोसी, पड़ोसी, छट्ठी घर गे रहे पड़ोसी, अतका दारू पिए न, अतका दारू पिए न, झन पूछ। ताय तो हिच म दौड़त रथ, रात दिन तोर ध्यान वही च रथ। दारू पिए म तीन फायदा रहिथे। कैसे तीन फायदा रथे? मत पिए करो कोटवार, आजकल के दिन ह खराब हे। हम पीबो, पीबो, दारू पिए म तीन फायदा। कैसे का फायदा हे ले बता? जेन पहला दारू पीथे, हाँ, हाँ। कस के तेन बुढ़ापा नहीं जाने, आधा बीच में मर जाथे। इहू फायदा के। तो तब बुढ़ापा जाने नहीं हो, पीते पीते आधा समय में मर जाथे हो। एक फायदा। हाँ, हाँ। और दूसरा फायदा। दूसरा फायदा कौन? जेन ज्यादा दारू पीथे, ओखर घर भगवान कसम चोर नहीं घुसे। काबर? वो तो चोरी हो, वो तो दारू पिया पिया सब चीज ला डहा डरे के चोर नहीं घुस रहे हो। चोर ह घुसर भी नहीं, नहीं दादा, ये तो एकर घर में नहीं घुस रहे हो, नहीं घुस रहे हो। का हो है, फोकट राम गिरधारी समझ के। और तीसरा फायदा? तीसरा फायदा। हम ही बाजार ले आत दारू पी के कस के। कहूँ बीच गली में कुकुर मन बैठे हे और दारू पिए ते तो लड़। कहूँ वो कुकुर ह वो दरुहा ल देख डरिस त वो जान डरथे, मोरे गिरे के आदमी ज्यादा नहीं भूंकत हे, खुद नहीं गए। मोरे मा कदर हे कहिके का गिनती। दारू पिए म फायदा रहिथे, दारू पीए म कई ठी फायदा रहिथे, चार फायदा भी हे। चार फायदा? दारू पीथे एक पौवा, जो हम मीठ मीठ बोलथे, मिट्ठू कस। एक पौवा वाले। हाँ। और दू पौवा वाले? दू पौवा वाले कैसे करथे? दू पौवा पी ली त हम बघवा कस कांव करथे। ओखर ले कोनो नहीं रहे, तीन पौवा पी ली त ना, कुकुर बरोबर भूंक रहे, कोनो नहीं जाने वाला। तीन पौवा और चार पौवा, चार पौवा पी ली त बरहा देखे, बरहा लत्ती घुसरे रहिथे, उसे घुसर जाथे, ज्यादा दारू पी लेथे, चार पौवा। परे रहिथे। परे रहिथे। त एक कहत रहे वो, असल का, जब ये उन्होंने के पता नहीं चला। रता मा भेंटती त पर परत में। अरे, आजकल के जमाना बदल गे हे कोटवारी। हर घर में हर चीज के सुविधा हो गे, घर ले बाहिर नहीं निकले कोनो, हमरे असन में निकलथे जुटहा बरोबर। भला लगे हे कहूँ। कोटवार मन जुटहा नोहन का हो? एक झन लोग निकलथे, ट्यूबवेल में। अरे, नवा नवा आए हो, ओकर घर के बेटी बहू के हो है। अब तैं घर म रहिबे। तैं कहाँ जाबे? मैं खेत ढले देख के आता। हाँ। और 5 एकड़ खेत अधिया ले, वो अधिया ले के देखे के सरपंच, तैं घर म रहिबे। और सुन, मोर आवत ले मस्त खाना उना बना के रखबे, और कुछ कहीं वही ना, 102 लाख फोन कर ले। और का के होवत ले मैं मरत हूँ, दूध बांटे तो लगा ना। देख, दे टूरी ला, झिथरी बरोबर आए हे। हर घर म आईना कंघी नहीं हे, तेल, तेल झिथरी बरोबर। तेल उल दे दे। ले नहीं, देख, अब हो गए घर पर। काहे हम ज्यादा खिदरे मत करे कर, ईमान घरो ढर ध्यान दे, तो लइका पीका मन के मारे संभाल ले। ले तो घरे ततका दिन ले भीख मांग के नइ आंव। जेन मोर सहारा रहिस हवय, तेन ह तो मोला छोड़ दिस। आज के दुनिया ह कभू ये नइ सोचय, भाई बहिनी बहुत दूरिहा रहिथे, दीदी बहिनी हो। टूरी जात ह कोकरो नजर म नइ सहावय, न समावय। कोन आदमी कइसना, कोन आदमी कइसना, कोनो मेरन जिहां कहां कमा लूं, अइसे गांव तक काखर नजर कइसना, काखर नजर कइसना। मैं ह आज तक के त अपन घर ले निकले नइ रहेंव। मैं कोन में जाहूं, का करहूं, ओखर ले कतका दिन ले मैं अइसना मांग मांग के अपन दिन ल काटिहूं मैं, ओखर ले इही मेरन अपन फांसी लगा के मैं मर जाहूं। मोर जिंदगी। ए मुड़ा ले कहा, ए दादा, तेमे के धान ह कइसे हवा गर्रा करे त पूरा गिर गे हे। तेहू मुड़ा के ह गिर गे हे। ओहो रे, तबे सरपंच कइसे कोटवार जा देख के आबे बाबू खेत डहर लगे। दादा, अब कोन हे? बीच खार म जाके दतवन टोरत, हाँ, सोनकर पहुना हे, तेखर बर दतवन टोरत। दे टूरा बीच खार म कइसे चाहे टोरत के रे। हाँ, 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 देखत हे। हो सकथे पहुना सगाय हो तभे कहूँ दतवन टोरत हो। बिलटा जिया जी महाराज, बिलटा जिया जी महाराज, लागी बड़ा महाराज हे भैया, बड़ा महाराज। बोला, बचती है, बोला, कोई मैं जान डरे, ए कोटवार के जादा लइका होवत हे, तेला फंसा। मैं जान डरे, गाँव के मन मोर बड़ा बड़ा दुश्मनी। मैं आशा करता। आशा? अरे राम। नोनी, उठ। बेटी, उठ। बेटी, अइसना तैं गलती काबर कर दिस बेटी? सुनथस? जीव ल गंवाए म नइ मिले मोर बेटी कुछ। तैं अतका बड़ तन ल धरे हस, कोनो में जी खा के मर जा कमा ले कहिथे सियान मन। अब तैं ह अतका बड़ अतका तोला का तकलीफ हे? आज कोटवार के रहत ले, आज तैं ह मोला फंसा दे रहे नोनी। मैं देख डरे, देख डरे, कोनो सरपंच नहीं भेजतिस त तो अही में सिरा में फंस जाते। बेटी, तोला का अइसे तकलीफ हो गे बेटी? मोला तो मार। मैं कभी अइसे नहीं होन दंव। 4,84,000 जोनी भटक के पाथे कहिथे सियान मन। त अइसना काबर करत हस बेटी? मोला सला भागे करे दुनिया में कोई नहीं। बेटी, कोई नहीं हे अभागी। हम मन जानत हन तोला कतका दिन के आए हस तेला। अइसे तोला का तकलीफ हो गे? ते अपन जीव ल धर के जात हस बेटी। चुप बेटी, चुप, चुप। का तकलीफ? मानुष तन अनमोल है, मिले ना दूजे बार। पाप का फल जो गिर गया, बहुरी न लागे डार। बेटी, अइसे तोला का तकलीफ हो गे मोर बेटी? अतका दिन के सजा, अतका दिन के तकलीफ, अतका दिन के दुख ल भोगे मैं काका। मैं गांव के कोटवार हूँ बेटी। मोर लइका नहीं होते, मोर माटी के बनाए होते त मैं बना के दे देते। ये ऊपर वाले देन हे मोर बेटी, अगर बनाए होती त आदमी माटी के बना लेते। अइसा नहीं कर मोर बेटी। आज तोर कुछ नहीं होते, कि मोला अतका तकलीफ देते, काका, मैं सब ल सहि के घर में रहिके। आज मोला चोट्टी बना के मोला घर में निकाल दे। बेटी, मैं ह गांव के कोटवार हूँ। सुख दुख बर का रहिथे, गांव में कोटवार रहिथे, सरपंच रहिथे, गांव के पंच रहिथे। चल बेटी मोर घर, तोर दुख ल कुछ नहीं हर सकंव, कम से कम चार पहर मोर घर में रुक जाबे बेटी। चल। नहीं जा सकंव, तोर घर नहीं जा सकंव। मैं कोटवार हूँ गांव के, मोर रहत ले कोई हाथ नहीं उठा सके तोला। मैं जानत हंव ते कइसने घर में गे रहे अउ का तकलीफ हे, वो सब बात बन जाए बेटी। चल मोर घर बेटी, ले चल। मोला कसम दे काका, तोर बेटा मोला कसम दे। ते तो मैं गांव के बेड़ो ला कुछ में तो मोर मारे पूछे के। मोर हाथ के चूड़ी मोर मांग के सिंदूर उतार दे के बता। तोला कसम दे हे। ठीक हे बेटी, मैं तोर कसम ला पूरा करहूं, लेकिन मोर घर नहीं चलस। एक साधु महाराज कुटिया में रहिथे, संत महात्मा। चल ओखर कुटिया में रहिबे बेटी, जेन दिन तोर गुस्सा रिस शांत हो जाए, ओ दिन मैं तोला ले जाहूं बेटी। ले चल, चल। अलख निरंजन। अलख खोल पलक दिखा दुनिया को झलक। जय जय त्रिलोकीनाथ भगवान आपकी जय हो। हे सच्चिदानंद राम आपकी जय हो। जय जगतपति, जय जय मायापति, जय जय सच्चिदानंद भगवान राम आपकी जय हो। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। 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 देख लो मेरे दिल आपको झलक। जय जय त्रिलोकीनाथ भगवान आपकी जय हो। हे सच्चिदानंद भगवान राम आपकी जय हो। कुशल रहो पुत्र। पुत्री सौभाग्यवती भव। कहो बालक, कौन हो तुम? मैं गांव के कोटवार हूँ दादा। कोटवार हो बच्चा, यहाँ हमारे आश्रम में किस लिए आए हो? दुख है तो जो भी दुख है उसी को बताओ। मोर 12.5 झन लइका हे बाबा। यही दुख है तुम्हें? मोर दुख हे, मोर गांव के बड़ी कोटवारी हे। ए नोनी हा बीच खार म फांसी लगा के मरत रहिस हे बाबा। अच्छा, ये बच्ची। एला मैं बचा नहीं पाएंव बाबा। तो यही दुख है तुम्हें? चल, चल, बेटी के हाथ में जाओ, बेटी। तो इसको दुख क्यों मान रहे हो? अरे, अच्छा काम किए हो जो बच्ची को बचा लिए। बचाना अच्छी काम है, बहुत अच्छा पुण्य का काम किए हो। जो इस बच्ची को मर रही थी उसको तुम बचा लिए और बोल रहे हो यही दुख की बात है। वाह, अरे मरना सभी को है, जो आया है इस जग में वह जाएगा एक दिन इस जग को छोड़ करके, परंतु जो तुम जस का काम किए हो वह काम यहीं रह जाएगा। हाँ, बहुत अच्छा काम किए हो बच्चा। कहो बच्ची, क्या नाम है तुम्हारा? मोर आशा नाम हे बाबा। आशा नाम है। कहो बच्ची आशा, तुम्हें क्या कष्ट है, क्या तकलीफ है जो तुम मरने जा रही थी? बाबा, मैं तो बहुत तकलीफ भोगे हूँ, अउ वो तकलीफ ला तो मोर से भी ज्यादा बहुत कोई आदमी भोगत हवय, लेकिन कुछ ऐसी चीज होथे बाबा, जेला आदमी ह बर्दाश्त नहीं कर सके। तुम्हें क्या तकलीफ हुआ? बाबा। बोलो, बोलो, बोलो। मोर सासू माँ, मोर घर के मन हा मोर लइका बच्चा नहीं होत हे, इसे कहिके मोला बहुत तकलीफ देत रहिन हे बाबा। ये तो मोर बस के बात नो हे ना, ये तो परमात्मा के लेखा हे कि मोर किस्मत में हे कि नहीं हे। कोनो अपन करम ला अपन हाथ में नहीं जाने बाबा जी कि काकर करम में का हे। अगर खुद जानतिस त अपन किस्मत अपन करम में लिख सकत रहिस हवय। ओहो, तुम्हारी सासू माँ और तुम्हारे पति तुम्हें पुत्र नहीं हो रहा है करके तुम्हें घर से मारपीट करके बाहर निकाल दिए। इतना ही नहीं बाबा, जब जब उन्हें निकालत नहीं बनिस त मोला चोर चोर बना के मोला घर से निकाले बाबा। कि तैं घर से गहना चोरी करे, जइसे कि जबरदस्ती मोला मार पीट के निकाले बाबा। मैं ये चीज ला बर्दाश्त नहीं कर पाए हूँ, ओकर नाम से मैं हा आत्महत्या करत रहेंव बाबा। अरे बच्ची, तुम्हारे घर वाले तुम्हें चोरी के इल्जाम लगा करके घर से बाहर निकाल दिए, तुमको कह दिए कि तुम माँ नहीं बन सकती, इसलिए हमारे घर में नहीं रह सकती, यह करके तुम्हें निकाल दिए। हाँ बाबा। अरे बच्ची, मैं त्रिकालदर्शी बाबा हूँ, मैं सब कुछ जान सकता हूँ। तुम्हें माँ नहीं बन सकती कह करके घर से निकाले हैं, परंतु मैं देख रहा हूँ अपनी दिव्य दृष्टि से कि तुम माँ बन चुकी हो। कहो, सच सच बताओ, क्या बात है? क्या तुम माँ बन चुकी हो? हाँ बाबा, पांचवा महीना चलत हे बाबा। देखो बालिका, तुम्हारे गर्भ में शिशु पल रहा है, वह शिशु अभी इस दुनिया में आया भी नहीं है और अपने साथ साथ तुम उस बच्चे को भी मारना चाहती थी, खुद आत्महत्या करने जा रही थी। देखो बच्ची, आत्महत्या करना उचित उपाय नहीं है। आदमी को यह मानव तन मिला है, इस मानव तन का सदुपयोग करना चाहिए, दुरुपयोग नहीं करना चाहिए। आत्महत्या कभी नहीं करना चाहिए, क्योंकि बच्ची, उचित नहीं है प्राण को खोना अपने आप, सब पापों से है बड़ा आत्मघात की पाप। आत्महत्या करना बहुत बड़ी पाप है। और यह पाप करने से तुम बच गई। खुद आत्महत्या कर रही थी, जो तुम्हारे गर्भ में शिशु है उसका भी हत्या कर रही थी। देखो, हमारे आश्रम में बहुत सारे हमारे जो ब्राह्मण हैं, उनके ब्राह्मणियां हैं और भी कुछ महिलाएं हैं जो आश्रम में रहती हैं और आश्रम में रह करके भगवान की पूजा पाठ करती हैं, यहीं पर सेवा करती हैं। तो तुम यदि चाहो तो तुम भी इसी आश्रम में रह सकती हो, रह करके भगवान की पूजा पाठ करो और यहीं पर सेवा करो। मोर से गलती हो गे बाबा, आज के बाद मैं अपन जिंदगी, अपन आप पूरा आप मन ला समर्पित करत हंव बाबा। जितना दिन से हो सके मैं परमात्मा के सेवा करहूं बाबा, यही कुटिया में रहिहूं बाबा। हाँ, ठीक है बच्ची, रह सकती हो। भगवान की आश्रम है, भगवान की सेवा करो और जो कुछ मिल जाए उसमें अपना जीवन यापन करो। ठीक है बाबा। हाँ, ठीक है बच्चा। महूं लाहूं अपन कोटवारिन ला, काबर बाबा में आए तहाँ लइका जल्दी हो जाथे कहिथे। बोलो। महूं लाहूं महाराज बाबा। किसको? अपन कोटवारिन ला। किस लिए? बहुत तकलीफ हो गई बाबा। किस लिए लाओगे इसको? घर में काम बुता नहीं करे बाबा, इहें खाही पीही बैठे रही। अरे, उसके लिए नहीं बना है आश्रम। जो कोई भी चाहे अपने घर में काम नहीं करता, यहाँ आकर के खाने के लिए बैठ जाएगा, ऐसा थोड़ी है आश्रम। दीन दुखियों के लिए आश्रम बना है। भाई के मारहूं पीटहूं कोटवारी ला तहूं आए ही जाए। ठीक है बाबा, मैं जात हूँ। हाँ, हाँ। आए, चार गाँव देखे पड़थे बाबा। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। हाँ, पर कुशल रहो पुत्र। बेटी आशा। अउ आबे कका। जरूर आहूं, कोटवारी ला धर के आहूं। हाँ। अब तैं यहीं में रहिबे, कहूँ मत जाबे। हाँ। बाबा, गुस्सा रिस में ज्यादा हे, तो घर देखे रहिबे बाबा। नहीं, नहीं, नहीं जाएगी। हमारे पास और भी ब्राह्मणियाँ हैं और कुछ महिलाएं हैं, उनके साथ रहेगी। अच्छा, चलो बच्ची, आश्रम के अंदर में भगवान की पूजा पाठ। लाज बचा ले कहिके। ओ, लाज बचा ले कहिके। विपत परे मा, विपत परे मा भगवान के भजन गावत आथे। विपत परे मा भगवान के भजन गावत आथे। लाज बचा ले कहिके, लाज बचा ले कहिके। बकला, ए बाबू, कमला ओ, पकला रे। नहीं बेटा, कइसे आते हाथ अब्बड़ पिरावत हे। एहू कमला ल अतका दिन हो गे आए बेटा। हाँ। कुछु के पता नहीं चलत हे बाबू। अउ जा। छड़ी गा देते। हाँ। अपने से कहिथे। हर बात ला हंसी मजाक में उड़ावे। नहीं दाई। हाँ। अब भगवान कहाँ जाबे अउ लावे लाई बना के रे। तोर मन आही ता। हाँ। त कइसे करबो? तोरे महतारी में वो, नहीं, मैं नहीं बोलूं। मर्यादा लगा के बोले जाथे। कब से बे मान मर्यादा लगा? नहीं, मैं सोच डरे रहेंव दाई, अउ भेज दी का इसकी। सुन बेटा। हाँ दाई। हमर खुटावरे अइसने चलत आवत हे पकला। हाँ दाई। महूं ला 10-11 साल म तोला पाएंव बेटा। हाँ। नहीं होत रहा तोर ददा रहय त आवय बेटा, तोर ददा घला कति बर भाग गे। डोकरा घला पकड़ी। गुस्सा मत दाई। रात भर तोर बाबू के मोला सपना आवत। ओ, कस के लड़के भगवानी से रोवत अपन। होई जे चुप हो। कोनो बे तोर बाबू सुनता था तो रोले छबी। ओ दे। काय दाई? तोर बाबू रहे ना? हाँ। एक झन भंडारी महाराज आवे बेटा। वो मर गे हे वो? नहीं मरे होही रे। नहीं? ओखरे देखे सुने म तय हो रहे पगला। जा बेटा, मोर नाम लेबे ओ भरतरी महाराज ला। का कहिहौं? पूछही त कहि देबे। हाँ। कहूँ तोला नहीं चिन्ही त बेटा। हाँ। मैं अठेलबाई के बेटा हूँ, अइसे कहिबे ना, टप ले आही। जानत हे दाई? जानत हे, हाँ। अब ले, अब भरतरी ल हम कति खोजबो दादा? जा बेटा। अतेक बड़ गाँव कति बर खोजबो वो? जा, जा, ओ ना, हाँ। टप ले मोर नाम लेबे त हाँ, हमर घर आ जाबे। हव दाई, हव ले जात हँव। जा बाबू। हव। काबर अइसने भिनसरहा पहार बर रेंगथे भरतरी महाराज मन। है ना? शंख पुंख ला बजावत। एक बजावत हँव दाई, तैं घरे म रहिबे। ओ भरतरी महाराज ला कोन में भेंटिहँव भगवान। आय, आय, दाई नवा नवा मोर काम जोंगत रथे। अब का करबे नहीं करिहँव। वाह, वाह, राम, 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 राम। हरे कृष्ण, हरे कृष्ण। महाराज, महाराज। ए रास्ता कहाँ के हे दाई? ए महाराज, ए महाराज, ए भरतरी महाराज। रास्ता कहाँ के दाऊ? ए भरतरी महाराज, ए भरतरी महाराज, अरे, ए भरतरी महाराज। का होगे बेटा? बाप रे। आनंद रंग रस रे बेटा। कम सुनाथे का? नहीं सुनत रहे, रास्ता के ध्यान में रहे। एक घंटा होगे पाछू पाछू चोर सही दौड़त हँव। मोला ओला पता नहीं रहिस बेटा। का बात हे? चौटा मत खाए का। का बात होगे? मोर खुद बाप। अरे तोर बाप हे, मैं का करिहूँ? बेटा मत कहे करना। कहे ले पड़थे ना बेटा। हे, हे। का होगे? दुखे भोगे, दुखे भोगे। का बात हे? देख भरतरी महाराज, हाँ। घर में हमर थोड़ा काम हे। अच्छा। चल। चला। चला। हमर घर चल। तुम्हारे घर के आर बर बर के। हव, हव। ठीक है, घर लेके। त चलान दो मेरे बता, हाँ। ले चल। पथरा बोल्डर वाले गावा था तो नाश ना करते। का कहे हे? का घर लेके इसका था? नहीं जाना। हाँ, हाँ। मोला पूछे। हाँ, हाँ, तोला। मैं हे ना, हाँ, हाँ। अठेलबाई के लइका आंव। अच्छा, अठेलबाई के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो तो अपने आदमी हे। का आदमी हे? हाँ। देख महाराज। का होगे? तैं ह ना भंडारी महाराज के घर से कुछु नहीं कहत। अच्छा, अच्छा। अरे दादा, हाँ। मोर दाई का आदमी मोर दादा हे। हाँ। कइसे कहिथस मोर आदमी? नहीं, नहीं, ये मोर पुराना चीज मान के रखा है। अइसे कहे, कहे का? ये कैसे कहे वो अपने आदमी के है। हाँ, ये बात बनथे। ते का जानबे बेटा? कइसे? हाँ, वो बेखत के जनम नहीं ले। हाँ, हाँ। मैं आवा ना नगरा में। हाँ, हाँ। तोर महतारी बइठे रहे मुहाटी में। हाँ, ता? देखत कथे आ भंडारी महाराज के। हाँ, हाँ। गेंव। बने गे। हाँ, तो जना देखे बेटा। हाँ, हाँ। 8-10 साल हो गिस, आए बाल बच्चे भगवान नहीं दे। ओ है। मैं कहे ते चिंता मत कर मंडली। हाँ, हाँ। हाँ, मैं तो दवाई देहूँ। हाँ, हाँ। हाँ, बिल्कुल भगवान तोला चिन्हे ल पड़ही। हाँ, बने कहे। हाँ, अइसे, अइसे दवाई सान के दी बेटा। हाँ, हाँ। हाँ, बरहत में अपनी लाग देव। हाँ, हाँ। गुड़ में सान के। हाँ, हाँ। वो दिन की नहीं मोरे हाथ के। ए! तोर हाथ के, तोर टोटल मसा से, हाँ। आ, नहीं, पहले तोर अमल पूछ लेबे। हाँ, वो बेटा। दीवानी को जाथे भंडारी हे। का होगे बेटा? कइसे मोर हाथ के कहिके? नहीं, नहीं, दवाई सान के दियो भी। तोर महतारी ले। हाँ, हाँ। हाँ, वही दिन ले भगवान चिन्हित गई तो दवाई मोर हाथ के दे। हाँ, तो मोर हाथ के दवाई दे, तो यहाँ एक से एक। हाँ, उसने। ले चल, जल्दी आ, मोर संग। राम। भंडारी। भंडारी महाराज, आगे घर। हाँ, हाँ, बने चकाचक बनाए। अठेलबाई घर। हाँ, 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 हाँ। भागवत मंडल आथे जाथे अभी नहीं। खबर नहीं आ जा। ओला नहीं जाने। ए दाई, ए दाई वो। अब देख ले। दिशा बदल गे। हाँ, महाराज जी में रहिबे। मैं दाई नहीं जात। दाई। ए दे, दे। ये दाई। हाँ। हाँ, हाँ, कति बार का दाई, दाई, ए दाई, दाई, ए दाई, दाई, ए दाई, कति का वो? हाँ, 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 हमर घर ही चल, चल, चल। हाँ, हाँ। आनंद रे, खुश रे बेबी, भगवान के भला करे। भले महाराज। आ बने बने अठेलबाई। हाँ महाराज, बने बने तुमन बने बने, हाँ। हाँ, बढ़िया, हाँ, बढ़िया मुलाकात होइस। लोग लइका सब बने। हाँ, सब आनंद कुशल में हे। भाई के महाराज, तू तो हमर घर ला भुला गया, बड़ दिन में आए हवा। सोच रहे बरस में जाहूँ कहिके। हाँ, हाँ। अउ तोर मंडल बने भागवत। सुनकर भागवत मंडल। आई, आई। हाँ, तोरे करे आना जाना चला, चला। नहीं गोठियाथे। ए महाराज, तुमन कइसे कइसे गोठियाथव, हमर गांव के मालिक ए। हाँ। त कुछ कहे के कमी पड़थे त लेन देन चलत रथे। हाँ, मैं आऊँ, मैं खुद लेके साग वाग ले आवल जा चलत। हाँ महाराज, हाँ, आई, आई। धीरे महाराज वाले। मंडली चकाचक हो गई। महाराज, हाँ। लेवा गोड़ धोवा धोवा बैठा ले। हाँ। हाँ, हाँ। ए दाई, ए दाई, देख, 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 महाराज। उठाना रे। ये का हो गया मंडली? कैसे फंसा दी? हाँ, नहीं, कुर्सी हावे। तोर घर में जरूर कुछ हाली का रखे बेटा, बने देखे ल पर। बैठ, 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 दादा, बैठ, बैठ, बैठ। हाँ। ला। ये दाई, ये दाई, ये दाई। कैसे कुर्सी, अरे, अरे, महाराज, हाँ। मैं तो मैं पकड़े हूँ, बैठ दादा, बैठ। ले, ले, लगा, गोदनी नहीं। बैठ, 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 अपन दिन महाराज। ऐसे। हाँ। बैठ, बैठ, ले बैठा। हाँ। अउ बने बने मंडली ने। का बने बने ला पूछथस महाराज, अपन मरन मरा के हंसी। अच्छा, अच्छा। का करबे महाराज, सब जियत हन, सब एक ठो सजा बराबर जियत। अच्छा, अच्छा। चिंता, चिंता काली। चिंता में चतुराई घटे, दुख में घटे शरीर। पाप पुण्य में लक्ष्मी घटे, कीर्तिदास के गिर के बात ले याद। महाराज। हाँ। देख ना महाराज, एखर बर तो बलवान हंव। हाँ, हाँ। अतका दिन हो गे, नाती नतरा के सुख मोला नहीं मिलत हे। देर हे, अंधेर नहीं हे। धीरे धीरे सत्य में शरीर में भगवान दिही। अउ बने घर कुरिया चकाचक चल रहा है। हाँ, महाराज, हाँ। महाराज, आए? एखर सेती तोला बलवान हंव। हाँ, हाँ। हमर बहू के हाथ ला देख के बता देते, लइका बच्चा के सुख मिलही। ऐसे, ले बला, बला, देख देथंव। ए, कमला, ए बेटी, आ ना हो, दिन भर तोर बूता, बूता, बूता। कमला, कतका लइका बूता, भारी कमाई लइका पा, हाँ। महाराज अब्बड़ बूता करथे। जांगर वाले हो, जांगर। अति जांगर, अति जांगर। काहे चकाचक होगे घर कुरिया। अरे संपत्ति में कमी नहीं है। ओ महाराज आहे ना, ओकर पापा ले। आनंद राखो। ए दाई, कब सीख दे ओ गोल छुप पापड़। मैं तो कहा था ओ गोल छुप पापड़ के घर नहीं पर। छुप गोला पापड़ थे। आनंद ले खुश रह बेटी। हाँ। यही मोर बहू है। आ बहू है। हाँ। आ दिखम में श्याम सुंदर। बुद्धि बड़ा तेज है। अति बुद्धि। हाँ। हिसाब किताब बर पक्का है महाराज। हाँ, हाँ। हाँ, नहीं भुलावय। हाँ, नहीं भुलावय। एक रुपया के हिसाब पूछ ले मोर बहू। हाँ। आ, बैठ नोनी। देख रे हाथ देख। हाँ, हाँ। गिरी हाथ ले दीदी। ए तो, हाँ। अच्छा, नाम का है? हाँ, तभी बेलाइस हमला। हाँ। देख दादा, देख। हाँ, हाँ। नाम है कमला। का हो गे रे? अरे, हाँ। देख। महाराज मन देख के हाथ के रेखा ला पढ़थे बेटा। सियाना आदमी रे, देखन। सब वो दिन एक बराबर नहीं जाए। हाँ, ले देख, देख। हाँ, वो दिन के बाद में अब सियाना अवस्था आगे थोड़ा देखे। हाँ, देख, देख, देख। हाँ, दिखत में तेरे खा बड़ा बढ़िया है। एक लोग लायक तो होय है। हाँ। ये महाराज। का हो गया? त बइहा जाबे। आ, बइहा नहीं हो। लइका बच्चा होथे त हमन नहीं जान दे। हाँ। एकर कोरा में नहीं लइका, अउ लइका होय हे त नहीं होय। पूछ ले बाल बच्चा। नहीं होय, नहीं होय, नहीं होय। ये, देख, देख। अब मैं बतात हंव मंडली ने एकर हाथ में देखे हो, बाल गोपाल होय भगवान देनिस। हाँ, पूछ ले। ए वो, पूछ तो। महाराज ह तो लइका बच्चा होय कथे, उहाँ थोरे को झन होय। इहे का कुका पर गटाव। आय? महाराज। आय। उहाँ हो रिस कथे दादा, तबियत खराब हो, लइका नुकसान हो। अच्छा, त ये हमारे बिहाव बहू नो है। बनाए मामा। अच्छा, बनाए। अउ एक देख महाराज जी, हम कब होई? अच्छा, एक बार कहा था। यही हमर पथल भर। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तोरे घर में ये नहीं है। ये हाथ तरीका बताथे, एक जनम ले का पूछबे, सात जनम में तोर घर में नहीं हे। ये दादा। एकर हाथ के रेखा बता। खाए पिए में कमी नहीं, खाए पिए में खबड़ी। काम के चोर। मैं तो सही बात बता, तोर घर में बाल बच्चे नहीं होगा, सभी काम चोर। हाँ, मोर बात याद रखबे, एक जनम ले नहीं, सात जनम में नहीं। हाँ। हमें कमला। पकला, काय बेटा? कहाँ रे? बेटा, मोर लइका देखा, हाँ, हाँ, मोर लइका होय, भरुआ। हाँ, हाँ। तोर किस्मत बना तीनों ग्रह खेलाए, खेत हो नहीं तेखर सेती देखो। हाँ बेटा, बने कहे बाबू। हाँ बेटा, बने कहे महाराज। हाँ। ले दादा, एकर मन ही कहूँ, मोर किस्मत में नाती नतुरा खेलाए कहूँ भाव। अइसे, हाँ, देख, देख, तोर ओला। ले, ले। खर्चा मत कर। हाँ, हाथ में नारी, मस्तक में बीमारी। या। अरे, कहा नहीं है, सही बात में बता। हाँ, अमर झमर झनी काबे। हाँ, नहीं तो भोरम दे हार चले जाबे। तोर बात ले बता। जाए के शौक हे महाराज, नाती नतुरा त चारों धाम घूम घूम के बदना बदे हो। अच्छा, अच्छा। ले देख दादा जल्दी। हाँ, हाँ। खेत जा। तोरे आज रे चिड़चिड़ापन नहीं। का करबे सियान अवस्था महाराज। हाँ, पोरो पोरो चिल्ला लेथस। लइके मन के नाव लेके। हाँ, लइके मन के नाव लेके नहीं। एक काम करबे। का महाराज? तैं ना तीन ठन चीज ले आ। का महाराज? किसबिना वाला बदमाश। या, या, तोर चाल मांगी लगा। का हो गे? तैं मोला काबर किसबिना वाला करत? आ, वइसना नहीं के। भाई के बेटा, भाई के। कई ठन एखर भाषा नहीं समझावे। महाराज, आय। तैं मोला काबर किसबिना वाला कथस? तोला किसबिना वाला बदमाश नहीं के। किसमिस, छुहारा, बादाम अइसे। हाँ, हाँ। ले महाराज। हो जाथे चमड़ा चुपान। हाँ, खसक जाथे। हाँ महाराज। मंडली। काय महाराज? हाँ, तो बाहर की तो सब ठीक हे। हाँ। लेकिन एक चीज कमी। का महाराज? ऐसे तक इलाज करा लेबे मोर करा। हाँ, तोर घर ले मतलब बता, हाँ, लक्ष्मी निकल गे। हाँ? हाँ, तोर घर ले लक्ष्मी निकल गे। हमर घर ले कोई नहीं निकले महाराज, हमन चार आदमी हन, चार झन हमन घर। अच्छा, अच्छा। सुन, सुन, हाँ। मोर ला तैं देख डरे, अब एक काम कर। हाँ, हाँ। ओ टूरी के ला देखे छे, हमर बहू के ला, हाँ, हाँ। ओकरो नहीं हे, हाँ, हाँ। मोरो किस्मत में नहीं हे, लोग लइका, हाँ, लोग लइका नहीं हे। नाती नतुरा खेलाए के हाँ, नहीं, बस, बस। हमर बेटा के देख पकड़ा। अच्छा, अच्छा। बैठ तो रे, बैठ तो रे, देख, हाँ, बेटा। और जी, हाँ, देख, देख। कहीं पेरू कस करी। अच्छा, अच्छा, अच्छा। नाम का हे बेटा? पाकला। हाँ, सब, हाँ, हाँ। तोर हस्त रेखा लक्ष्मी। आ देख बेटा, तोर गुद, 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 गुद रे गा। हाँ, तोर हस्त रेखा बाल गोपाल हे, लेकिन तोर घर ले लक्ष्मी निकल गे। हाँ, हाँ, चुंगसी बता रही। हाँ, पांच उंगली बता हे। हाँ, तोर घर में लक्ष्मी निकल गे, तोर घर में बाल गोपाल हे। तैं हड़बड़ा मत, कुछ बता के गे नहीं। हाँ, हाँ, तोर घर ले लक्ष्मी निकले होही, ख्याल कर ले, पांच ठो अंगठी बता हो। हाँ, हाँ। हाँ, तोर महतारी ले पूछ ले। ए रे, काय महाराज, काय निकले, काय निकले, काय कइसे, कइसे करथे रे? हाँ, हाँ। आज भुला गे हूँ। असल निकाले ना। अच्छा रे। अतरा चोचवा तोर अक्कल म किरवा परा भरुआ। ओखर मतलब अइसे बेटा, मैं हाँ, तोर ददा का होई? दू, अउ खुशबू, कमला, तैं, पांचों झन ला खाहूं कहे, ओखर नास होथे टोनही ह। हाँ, वो टोनही। हाँ, तू हर मन के पाप, मन के पाप। हाँ, मैं तो सही बतात हँव। जब तक तोर महतारी के बुध में चलबे, तोर घर में सुमत समाध नहीं रहे। तोला बतात हँव बेटा, तोर घर ले लक्ष्मी निकल गे हे। वो ना टोनही टमान ही नहीं। हाँ, 5 महीना का बाप ये दादा। भगवान की हो। हाँ, मैं तो सही बात में बतात हँव। हाँ। हाँ। हाँ, तोला सच्ची बात ल बतात हँव, 5 महीना गर्भवती रहिस। का रे, वो कचरा वाले मन आ गे का रे? महाराज। हाँ। मोर आशा महाराज, 8 महीना हो गे निकले, जियत हे, मरे हे, पता नहीं। अच्छा। जल्दी बता दो। हाँ। देख बेटा, हाँ, कन्या जीवित हे। हाँ, बबा दाई सामल दाई में हे। हाँ, बाल गोपाल खेलाथे, कोई साधु महात्मा के आश्रम में हे। आश्रम में जीवित हे। ए दाई। गोदी में बाचा खेलाथे। हाँ, तो सही बात बतात हँव, चाचा ने कहा, कहा रो। गोपाल हे, हाँ, हाँ, बाल गोपाल खेलात आश्रम में हे। हाँ बेटा। बबा दाई सामल दाई आश्रम में हे। महाराज। हाँ। ले महाराज, बने आ गे। हाँ, हाँ। कइसे करबो पगला? एक काम करो बेटा, तुमन आश्रम चले जावा, साधु महात्मा के यहाँ। ओमे पाँव लगी पड़े, साधु महात्मा ले मना ले हो। हाँ, बिल्कुल तोला लात नहीं मारे, आशीर्वाद दिही, कन्या ला वापस दिही। हाँ, इतना मोर आशीर्वाद हे, तुम्हर बात जुबान नहीं काटे। हाँ, हाँ, बिदागरी करे करही बेटा। हाँ, सुन ना, जब लइका के उमर रहिस 10, तो दाई ददा के रहिस बस। हाँ, तो उमर होइस 20, दाई ददा पटाइस फीस। उमर होइस 40, घर के बनिस मालिक। हाँ, उमर होइस 60, बुद्धि होगे नास। उमर होगे 80, जांगर के आगे शक्ति। उमर होइस 90, बुद्धि सिरागे सब्बे। उमर होइस 100, त फिर माटी में मिल जाव। नहीं हे भरोसा तन के, 1001 रुपये के दी बेटा पर। देख तो, देख तो ये महाराज ला ओ। 10 से लेकर 100 तक पुरो दिस बहिनी, अउ आखिरी म कथे नहीं हे भरोसा तन के, 1100 कह दे बेटा, अपन मन के। हाँ। जी छूछा महाराज ला नहीं देवा, ए खरदरा कमाए रहा। ए ले, ले, 10 रुपया दे दे, तो चल, छुट्टी करो। नहीं हे। आय, आय, मिलही बेटा। हाँ, हाँ। अइसे। हाँ, हाँ। आनंद ले खुश रह बेटा। ले महाराज, जात हन। हाँ, हाँ। अबे, पापड़। आनंद ले खुश रह। हमर आशा ला खोजे जा, जा। ले जात हँव, भागवत मंडली हे, साक्षी कार्यक्रम हे। ले जा। हाँ, बुलाए हे जजमानी। हाँ। काले बने बने रही। कमला, ए ओ कमला। ले जा, जा। चलो, चलो, आशा ह मिल गे, वही, वही। खोजबो नोनी, चल घर म, घर काटे बरोबर लगथे। चल, कोन जंगल झाड़ी में गई? पकड़ा। एक काम कर बेटा, तैं टूरा जा, तैं अकेला ए मुड़ा जा, खोजबे, अउ मैं अउ कमला ते मुड़ा जा। पकला, बेटा, तैं एती जा, मैं कमला एती जा। हे भगवान, मोर आशा मिल जाती भगवान, मोर आँखी फूटत, मोर बहू देखे बर। मैं का पाप कर डरेंव, मैं कइसे का हो गे, मोला मोर बुद्धि ह नहीं वापस नहीं, मैं का करंव? का मैं खोजंव, कइसे करंव, मैं का करंव, मैं मर जाते अइसे लगथे बहिनी। मोर आशा ओ, मोर आशा कति बरस बेटी। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय, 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 वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। चलो, इस तपोवन में कुछ देर तपस्या कर लेता हूँ भगवान की, उसके बाद अपने आश्रम की ओर जाऊंगा। सुंदर जगह है। पावन नदी बह रही है, यहीं के बीच जंगल में बैठ करके भगवान की तपस्या कर लेता हूँ। मैं अतका बड़ जंगल म कोन मेर खोजंव आशा तोला? कोन मेर पावंव तोला वो? कहाँ खोजंव? मूर्ख बालक, तुम्हें दिखाई नहीं देता? हट जा! तोर पाँव महाराज, तोर पाँव परत हंव दादा। मैं यहाँ भगवान की तपस्या करने के लिए बैठा था। हाँ महाराज। तपस्या में लीन था, मेरे तपस्या को भंग कर दिया दुष्ट। महाराज, धोखा हो गे। तोर पाँव। फिर तेरे को श्राप दूंगा, जल कर भस्म हो जाएगा। मोला क्षमा कर दे महाराज। अंधे हो क्या? नहीं। दिखाई नहीं देता तुमको? दिखथे दादा, दिखथे महाराज। इस घने जंगल में अकेले कहाँ जा रहे हो तुम? यहाँ पर बड़े बड़े जंगली जानवर हैं, तुम्हें खा जाएंगे दुष्ट। महाराज, मैं अपन बाई खोजे ला आय हंव महाराज। अपने बाई को खोजने, हाँ। अपने बाई को खोजने यहाँ क्यों आए हो? नहीं महाराज, इही जंगल म साधु रहिथे बताइस हे भंडारी महाराज, ओखरे कुटिया म हवय कहिके बताइस हे। शाबाश! मुंह संभाल करके बात करो। तुम्हारे बीबी साधु के आश्रम में क्या करेगी? नहीं, हवय कहिस हे महाराज, हवय कहिस हे महाराज। कौन बताया है? भंडारी महाराज ने बिचरवाय हे। क्या नाम है तुम्हारी बीवी का? आशा। आशा नाम है? हाँ महाराज। हमारे आश्रम में एक बच्ची आई हुई है। हाँ, हाँ। चलो मैं दिखला देता हूँ। हाँ महाराज। तुम्हारा पत्नी होगा, पहचान लेना। हाँ महाराज। और वो तुमको पहचान लेगी, तब हम तुमसे बात कराएंगे। हाँ महाराज। आओ मेरे साथ। ले महाराज, चल दादा। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। लक्ष्मी नारायण, श्री नारायण। लक्ष्मी नारायण, श्री नारायण। श्री नारायण नारायण हरि हरि। ओ बालक, हाँ महाराज। यहीं पर खड़ा हो जाओ। हाँ, हाँ। मैं बच्ची को बुला रहा हूँ। हाँ, बुला महाराज। ओ पुत्री आशा। हाँ बाबा। पुत्री, कुशल रहो। बाबा, कैसे बाबा? अच्छा, पुत्र हुआ है। अरे लाला, रोते नहीं, चुप हो जाओ। बच्चा रो रहा है, रोते नहीं बेटा, चुप हो जाओ। ओहो, कितना सुंदर बालक है। अरे बेटा, रोते नहीं है। हे भगवान, मोरे आशा हो जाते। लुरु लुरु लाला। नहीं, नहीं, हमको देख करके नहीं डरेगा। अरे चुप हो जाओ बेटा, चुप हो जाओ। बहुत अच्छा हुआ। देखो पुत्री आशा, मेरे आश्रम भी धन्य हो गया और मैं भी धन्य हो गया, जो मेरे आश्रम में भगवान बाल गोपाल स्वरूप शिशु का यहाँ पर जन्म हो गया। ऐ पुत्री आशा, हमारे आश्रम के बाहर एक बच्चा हुआ है जो कह रहा है कि मेरी पत्नी यहाँ रहती है, जा करके देखो कि वह कौन है। तुम्हारे घर के रिश्तेदार कोई है क्या? जाओ देखो, पहचानो। या। आई तुमन जी। हव आशा। पाँव परत। अरे मोर पाँव मत पर आशा। मोर सही पापी तैं का पाँव परथस वो? अरे बिना गलती के तोला मार पीट के मैं घर ले निकाल देंव आशा। मोला तो तोर संग नजर मिलावत घला मोला पाप पसंद। काबर अइसना बोलथस जी? देख, देख, आशा, आज तोर बिन गलती मैं दाई कहना कि कोखरो का नाम होय, तोला बिना गलती मार पीट के निकाल देंव आज आशा। अउ मैं तोला एक दिन केहे घला रहेंव, भगवान घर देर हे आशा, अंधेर नइ हे, मोला पूरा भरोसा हे वो। बिल्कुल हमर गोद म बालक खेलही कहिके कहे रहे। हाँ जी। आशा। का हो? मोला क्षमा कर देच का। मैं काबर क्षमा करिहां जी, मोर बर का गलती करे हस? मैं भारी गलती करे हंव आशा, हो सकथे त मोला क्षमा कर देते वो। देख जी। हाँ, हाँ। मैं ह तुला गुनहगार नइ ठहरावंव। हाँ, हाँ। जो मोर नसीब में ब्रह्मा लिखे रहिस ना, हाँ। वही मोर नसीब में रहिस हवय, अउ वही चीज होइस हवय। हाँ। मैं किसी ल मैं दोष नइ दंव जी। ऐसे, ऐसे। हाँ, हाँ, देखा तो ये दे, तुंहर मन के बेटा हंव। रोवाए बात। झन रो ना रे बेटा। अब बने लगिस हे, रोइस। रो बाबू। ए पापा। Daddy, daddy. तो कैसे वो? हाँ, इसने कहा था, इसने हम। ए, आशा। हाँ, हाँ। चल, चल, लेगे ला। आय? चल, चल। चल, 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 चल। चल। इसने कहे नहीं हुआ जी। का? देख, एक बात बताऊं। कैसे, कैसे? ते मोला मार पीट के निकाली। अब वही चीज ला कहूं, सुरता मत देवान का वो। माफी मांग ले भाई। मोर से माफी मांग ली हे। हाँ, हाँ। लेकिन मोर आगे के जिंदगी के बारे में जानथस? कुछ नहीं जानंव वो, पतो नहीं लगाए। तैं तो मोला निकाल दे। हाँ, हाँ। अतका सोचे कि दुनिया में एकर कोन सहारा रही, एकर दाई ना ददा ना माय ना मइके ना ममियारो, कुछ तो नहीं हे मोर। सही बात। अतका सोचे कोन मेरन जाही कहिके। नहीं सोचे वो। नहीं सोचे ना। हाँ, हाँ। महूं सोचे मोर कोनो नहीं अइसे कहिके त मैं ह आत्महत्या करिया रहूं। ए दादा। धन भाग कोटवार चाचा आ गए। कका हो? हाँ। हाँ, हाँ। अउ आके मोला इही आश्रम में छोड़े हे। हाँ, हाँ। त मैं उही दिन ले, हाँ, हाँ। अपन जिंदगी, अपन आप ला पूरा बाबा जी ऊपर समर्पित कर दे हवं। त ऐसे, ऐसे। बाबा जी अगर कहूँ बोल दिही, हाँ, हाँ। तो बाबा जी बोलही ना, तभे जा सकथंव जी, नहीं तो नहीं जा। ए आशा, बाबा जी पाँव पलोटी पर के माला ले। वह क्रोधी मुनि। हैं? वह त्रिकालदर्शी, वह क्रोधी मुनि। अउ सुन तोला बतात हंव। हाँ, हाँ। एक बार अगर कहूँ ना कुछ भी बोल दिही, हाँ, हाँ। तो ओकर परिणाम भोगे ल पड़ही। मैं पाँव पर ले हवं, पैसा ला, ला। प्यार से जा। हाँ, हाँ। ओकर बाद मैं ना समझा दूँ। मैं पहली से बता चुके हंव, हाँ, कि बाबा, मोर पति के कोई गलती नहीं हे। हाँ, हाँ। तो मोला बहुत प्यार करत रहिस हे कहिके। अच्छा, अच्छा। सब ला बता दे, प्यार से जा, हाँ, अउ ओकर तीर बात करबे ना, तो बाबा जी अवश्य मान जाही। मान जाही ना? हाँ। हाँ, हाँ, मजा, मजा। महाराज, पाँव परत हंव महाराज। कुशल रहो, बोलो। बैठ जाओ। क्या बात है? थोड़ा बात करते महाराज। हाँ, तो बोलो, क्या बात है? बोलो, बोलो, बोलो। महाराज, आशा ल मोर संग भेज देते का? हट जाओ। उस बच्ची को मार पीट करके घर से निकाल दिए, घने जंगल में मरने के लिए छोड़ दिए। तोर पाँव परत हंव दादा। और किस मुख से कह रहे हो, इस बच्ची को ले जाना चाहता हूँ? कैसे करबे? तोर पाँव परत हंव महाराज। गलती हो गे, क्षमा कर दे दादा। सुनो, तुम्हारे घर में कौन कौन है? हमर घर में फिलहाल अभी चारे झन हन। बाबू रहिस तेन ह, आशा निकलिस तेने, तब फेर कहाँ तीरथ यात्रा चल दे। हाँ, तो सुनो, हाँ, हाँ। जो भी गलती किया है, तुम्हारी माँ सबसे गलती ज्यादा किया है। हाँ? तुम्हारी माँ को बुला के लाओ, हाँ, हाँ। तुम्हारी दूसरी पत्नी है ना, हाँ, हाँ। उसको भी लेके आओ। हाँ, महाराज। जाओ, तुरंत लेके आओ। हाँ, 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 महाराज, हाँ, हाँ। मैं तुरंत लेके आवत हूँ, महाराज। और सुनो, हाँ, हाँ। साथ में जो कोटवार आया था ना इसको छोड़ने के लिए, ओला मत बला, महाराज। उसको भी लेके आना। भाई, मत बलाना। जाओ, जल्दी जाओ। हुल बलाय ल पड़ही। जाओ दादा, मोर काम बनना चाही, सब ला बला, बला, हाँ, हाँ। ये तिही मेरा बेटा चिल्लाबे कहे हे। दाई? हाँ। कहाँ हे? दाई वो, तैं ना, तैं दादी बन गे। तैं हाँ, दादी बन गे, दादी, दादी। गौ, गौ, भगवान कसम वो। साले भी जंगल में नाचत, नाचना घर में नाचबे। पियावा। दाई, एक ठन बात, आश्रम म हवय, लेकिन वो एक ठन कंझट हो। का कंझट रे? वो टाहलू कका ल घला लाबे कहे हे महाराज हा। ओइसना नहीं बेटा, कोटवार मन सरकारी आदमी होथे बाबू। एक के दू हो जाही, लेके चिल्फी कोनी धान धवा दे हे। हाँ, नहीं कोटवार के चल, बड़े बड़े काम ला मैं बना लूँ बेटा, बड़े बड़े पुलिस दरोगा मोर में हे रे। बोला। जा रे कोटवार बनाबो। अरे बात करे रोगहा नहीं तो सही बना भरुआ। और बात ला समझना ना समझाना। जा, जा, बोला रे। हाँ, हाँ। ए, कका गोई। ए, ए। निकाल ना जल्दी कका। अरे! हाथ गोड़ सब धोए? हाँ, नहा डरे हँव, तोरे कस थोरे। पाँव परत हँव। अच्छा करत हस। सुघर आशीर्वाद दे देना, अच्छा करत हस। तुही मन बतावा, मोर दीदी बहिनी हो, खराब करत हस, अइसे कहिथे, सही गारी देथे, ते घला अच्छा करत हस। ले कोई बात नहीं, कका, चल मोर संग म। चल ना, काम भी थोड़ा। और पहली जाबो। जंगल में। हाँ, जंगल में। लकड़ी बर नहीं जाई। लकड़ी लात रहे, पकड़ा के का रे? हाँ, बात वइसा नोहय कका। काय जानथस? वो थोड़ा घर में थोड़ा लफड़ा रहिस ना। हाँ, हाँ, हाँ। तुम्हारे घर में? हाँ, थोड़ा, थोड़ा। अभी केस बनेगा रे तुम्हारा। अंदर है का? केस बनेगा, केस। ता जानते हस कका, तोर पाँव परँव कका, केस उस मत बनाबे गो। बकला लगाऊंगा थपरा। ओ, जतना मारना हे कका, मार ले। हाँ, चल तब। हव, हव, मोर घर भर, चल, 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 मोर संग दे दे। चल, चल, चल। आ, आ। अरे! ओए! तोर दाई ला लेकिन बनाएंगे हम। या! देख कका, तोर पाँव परत हँव, उल्टा सीधा मत गोठिया गो। अरे, थाना में लेके बनाएंगे कहत हँव बात ला। ओए, देखत हँव कइसे देखत। इज्जत मर्यादा तोरे हाथ में हे बेटा। कुछ बात बिगड़ही त बना लेबे, गाँव बना लेबे कका। हाँ, सब बात बनही। हाँ। थोर थोर बात कोनो अपन घर में दू चार बात। होथे, त झूठ समझथस मोला। चल ना, साधु महाराज में चल रहे हैं। आप तो केंद्र ये दादा, अही जंगल में रथे रे। मोर जौहर हो गे दाई। हव। कहाँ हे? नहीं जा, मैं जहाँ जहाँ लेकर लेके जा। महाराज, पापा था। हाँ, सबसे मैं पीला आगे हमर दाई, हमर बाई, अउ कका ल घला ला। अच्छा। हाँ, हाँ। ओए, हाँ, हाँ। एकर लइका होइस। हमन आने चीज बर आए हन। आशा बर आए हन, आशा बर। अइसे। हाँ, हाँ। एक भड्डरी में पिछवाए रहे, तोरो ना बताए, त टेंशन मत। ओए, हम, हम। तुम्हारी जो पत्नी है, दूसरी पत्नी, हाँ, हाँ। उसको पहले भेजो। हाँ, हाँ। ए, कमला, चल करबे हमला। ता का के जाबे दाई? घर के मैं सियान आदमी हूँ, मोर पीछू मत। चुप रह, कोटवार। अब तोर बाप भला पूछ ले बेटा, डोकरा के मोर खवाई छूटत हे धीरे धीरे। कमला, आ देख, देख कमला, साधु महात्मा मन अंतर्यामी होथे, ज्ञानी होथे, भूत भविष्य वर्तमान सब ला बता देथे। देख कमला, मैं तोर भविष्य के नाम लेके तोर बर मरे हंव, तोर बिगाड़ मत हो कहिके बेटी। महाराज ह अगर पूछही, सब ला सही सही बताबे, फेर मोर नाम मत लेबे। हाँ, कुछु भी ला पूछही ना, कोई बात ला झूठ लबारी मत बोलबे, सब ला सही सही बताबे, लेकिन मोर नाम भर झन लेबे। हाँ, अपनो जीव देख लेबे, मोरो जीव। कुशल रहो। कहो। काय महाराज? क्या नाम है तुम्हारा? कमला। और तुम इसकी दूसरी पत्नी हो? हाँ महाराज। तो क्या आशा को चोरी के इल्जाम में तुम लोग निकाले थे? हाँ दादा, हम नहीं जाने कुछ बात ला। तुम्हारा गहना चोरी हुआ था? महाराज, मोर हो? हाँ? हम नहीं जाना। झूठ बोलते हो। सुनो, हम त्रिकालदर्शी बाबा हैं, सब कुछ जानते हैं। झूठ मत बोलो, जो हुआ है सच सच बताओ। हम बता देथन महाराज, सच सच। हाँ, सच बताओ। हमर सास ह कहे रहिस हे, तोर गहना चोरी होगे हे, अइसे कहि देबे बेटी, अउ निकाल के रख देबे, अउ राख म तोप देबे, अउ ओला मार पीट के घर ले निकलवाबे, अइसे कहि के हम उसने कहि देबे। ओकरे सेती झूठ बोले हन महाराज, हम नहीं जाने कुछ बात। तो मुख्य गलती है तुम्हारी सास का है। हाँ महाराज, हमने का तो पाठ पढ़ाई से घर ले निकलवाबे, अइसे कहि के हम निकलवाए हैं। ठीक, ठीक, बगल में बैठ जाओ। ओए! ओ बच्चा, काय महाराज? तुम्हारी माँ को भेजो। हाँ। दाई, दाई वो। बुखार उखार तो नहीं है वो? पगला, जाना एक ठक गोली ला बेटा, कहीं नहीं, कहीं नहीं। कइसे लागत हे बाबू? कहाँ जाहूँ, कहाँ ठीक ठाक मत करबे। तबियत खराब हे बेटा, कइसे मोर छाती पिरावत हे। ये तो मितान दा, ये पापा रे हुआ है। कहाँ जाहूँ? सही बेटा, रुक ना दाई, तबियत खराब हे, कइसे जा? जा ना बेटा। जाए ला परही रे। जाहूँ रे, जाहूँ। नाती के नाम लेके भले भले बोल लेते महाराज। महाराज समझदार हे, खुद बेटा जा। आती जाहूँ, आती जाहूँ, आती जाहूँ। पकला, तोर दाई ह नइ नहा हे रे, तेखर सेती नइ जांव कहत हे। त नहवा के आना तरिया ले। कइसे तो लगत हे मोला रे। पकला रे, ए बेटा। ए पकला। वो पीठ कइसे हो गे रे? पूरा गिट्टी मन दिखत हे रे। ये पकला। गाड़ी ह रेंगथे त धुर्रा ह उड़ाथे, गिट्टी ह दिखथे। हट बेर्रा। परान छूटे बरोबर लगिस बेटा। का दवाई देइसे रे, मोर परान नइ बचे पकला। हो गे बेटा, अब लइका ला। हो गे रे। बेटा, प्रसाद देइसे पंचामृत बचे हे। बस कहि दे, बादर करे महाराज, दाई सकपका जथे, नइ खाय पंचामृत। हाँ, तोर दाई ह आधा सीसी हे। हाँ, तो पंचामृत। चामड़ी नहीं खाय। तोला दाई बर मया नहीं, कीरा कहा के लइका बच्चा रे। जल्दी से भेजे बाबा। शराब बेटा देथे रे, पी लेथे रे बेटा। बैठ जाओ। कहो, इस बच्ची आशा ने क्या सच में चोरी किया था, जो तुम इसे चोर बना करके अपने घर से बाहर निकाल दिए? महाराज, मैं अनपढ़ महाराज, पढ़े न लिखे, नाती के लालच म आशा ला ततका मरवाय पिटवाय महाराज, मोर लक्ष्मी बहू ए महाराज, लक्ष्मी बहू। पकला, तोर दाई बैठ गए। तो क्या सच में चोरी किया था? नहीं करे हे महाराज, सब गहना गुठी मारे हे, झोला म धरे हम सब। हट जाओ, दुष्ट। जब पर घर से बेटी लाए हो, अपनी बहू बना करके, उसके ऊपर गलत इल्जाम लगा करके और उसको घर से बाहर निकाल दिए, और किस मुख से आ करके यहाँ माफी मांग रहे हो? मार डर महाराज पकला, मैं दे मर गे बेटा। उठ के बैठ जाओ। कहाँ गइस? महाराज ह श्राप दइसे अभी, आशीर्वाद देवत हे। हाँ। सुनो, आज के बाद ऐसा गलती नहीं करना। नहीं करंव महाराज, मोर आशा ल दे दे दादा, कहाँ हे ना नजर देखे। मैं पूछ लेता हूँ, यदि वो जाएगी तो मैं भेजूंगा। ऐ पुत्री आशा, तुम्हारी सास, तुम्हारे पति तुम्हें लेने के लिए आए हैं, क्या तुम इनके साथ जाना चाहोगी? बाबा, जेन चीज के नाम से मैं तकलीफ पाए हंव बाबा, एकर लइका बच्चा नहीं होथे कहिके, आज तो मोर गोदी मा तोर आशीर्वाद से, भगवान की कृपा से आज एक झन पुत्र हे, जेकर नाम से मैं तकलीफ पात रहे हंव। अब मैं जहाँ जितना तकलीफ मोर नसीब में लिखाय रहिसे, मैं तो भोग चुके हंव। अब जाहूँ त मोला हमेशा सुखी ही मिलही बाबा। आप मन के आशीर्वाद होही त मैं ह ए लइका ला समर्पित करके ओकर दादी दादा ला, एकर पापा ला मैं समर्पित कर सकत हंव बाबा। आप मन के इच्छा होही तब। ठीक है पुत्री आशा, जितना दिन रहे आश्रम में रहे, अब जाओ अपने घर में सुख चैन से राज करो और इस बच्चे का जन्मोत्सव मनाओ। ठीक है बच्ची, ठीक है, ले जाओ। बाबा, ये आप मन के आश्रम में जन्म लिए बाबा, तेकर नामकरण भी कर दो। अच्छा, इसका नामकरण करना है। ठीक है, इस बालक का नामकरण कर देते हैं हम। इस बालक का आज से नारायण नाम रखना, नारायण कह के बुलाना। ठीक है। अम्मा, ये दे तोर नाती। अम्मा, पाँव परत हंव अम्मा। अम्मा, मत रो अम्मा। काबर रोवत हस? चुप ना अम्मा, ये दे तोर नाती, तोर नाती तक रोए ल धर लिस, ये दे ले। जेकर बर तैं तरसत रहे अम्मा, ये दे, तोर सामने में हवय। हाँ अम्मा। मर जाते बेटी, धिक्कार मोर जैसे सास ला बेटी, मैं का करंव? ये नहीं अम्मा, देख रोवत हवय। नहीं अम्मा, ऐसी कोई बात नहीं अम्मा। माफ कर दे बेटी। नहीं अम्मा, तैं तो मोर माँ आय, बचपन से मोला पोसे हस, पाले हस, नान ले अपन घर में लाए रहे अम्मा। ए मोर किस्मत हे, जेन मोला तकलीफ मिलिस हे। भगवान ह कोनो किसम से होय, चुप करा अम्मा। चुप, चुप बाबू, चुप। चल पकड़ा, तोर दाई छट्ठी कब करबो रे? काय रे? ए, ओइसना नहीं हे। पहली हम अपन दाई ददा के सेवा ल करबो। ता। दाई ददा। हाँ माँ। धिक्कार हे बेटी, मोर जइसे सास ला मैं तोला कतका तकलीफ दे हूँ, कतका दुख दे हूँ। आज ते मोर लक्ष्मी बहू हस बेटी, मैं जेन गलती करे हूँ, सबसे हाथ जोड़ के माफी मांगत हूँ बेटी, आज के बाद अइसन गलती नइ करंव। तोला अपन जनमाए बेटी जतका मोला खुशबू बर मया हे, ओतके तोर बर मया करिहूँ आशा। हव माँ। अब मोला माफ कर देबे बेटी, मैं अइसन गलती कभू नइ करंव। मोर महतारी हस अम्मा, मैं तो तोला माफ कर देंव, ये चार गंगा भी हे तोला माफ कर दिस। तभे ये सब सपना बनही अम्मा, सब फिरत हे, हाँ, हाथ जोड़ के माफी मांग ले कि मैं अइसना, अउ तुहू मन मत करहे कहिके समझा दे अम्मा। हाँ बेटी, मैं सबसे हाथ जोड़ के माफी मांगत हूँ, मैं अइसन गलती नइ करंव। चला बेटी, मैं लइका ला सेक के हाँ। अच्छा, चल, सुघर हे ना, कपड़ा लत्ता बदल बेटी। हाँ। एको घड़ी सखी संगति कर ले, मिल जाही तोला। कच्चा माटी के तमूरा बने हे, कच्चा माटी के तमूरा बने हे, ज्यादा झन करबे कर गुमान, कतको हाथ आया तो सोना हो जाही माटी समान, कतको हाथ आया तो। कच्चा माटी के तमूरा बने हे, कच्चा माटी के तमूरा बने हे, ज्यादा झन करबे कर गुमान, कतको हाथ आया तो सोना हो जाही माटी समान, कतको हाथ आया तो। माटी के ओढ़ना, माटी के डसना, माटी म मिल जाही। पर ले भाई रे बजनाई भाई, ले चोला पर जाही। माटी के ओढ़ना, माटी के डसना, माटी म मिल जाही। पर ले भाई रे बजनाई भाई, ले चोला पर जाही। हर ये बहिरवा मितान, कचलैया काया तो, सोना हो जाही माटी समान, कचलैया काया तो, कचलैया काया तो, कचलैया काया तो, कचलैया काया तो, कचलैया काया तो। अम्मा। हाँ बेटी। चल नानकन ल लेके वो। अउ आशा। हाँ, माँ। चला बेटी, अंगना म जाबो, बढ़िया सोहर मंगल ददरिया कर्मा गाबो।